म्हजें नांव क्लिफा फेर्नांडीस। ही कविता हांवेनूच घडून हाडल्या। म्हजे कवितेचें नांव जावन आसा चीत मनशां। देवान हो सोबीत संवसार रचून संवसाराचेर अधिकार दिलो मनशाक। मनीस वायट जिवीत जियेता करून देवाक अपमान। आमी कित्याक चिंतिनात काय करूंक जाय म्हूण आमी संवसाराचेर राखून। राग दवरतात आमी आमकां वायट करतल्यांचेर। बदला घेवंक सोदता आमच्या दुस्मानाचेर। आमी कित्याक चिंतिनात काय बक्षिनान तर आमी आमच्या पेल्याची चूक देव कसो बक्षितलो आमची चूक। देवान हें सोबीत जिवीत आमकां दिवन मनीस नकळोत ह्या जिविताचो वालोर। कसलेंच दूख आयल्यार जिवीत सोंपोवंक सोदता कोच्च्याच्या काळसाक तोपून बाळगून। आमी कित्याक चिंतिनात काय जीव दिवन ओतमो घालतात म्हूण आमी सैतानाच्या हातान। आमी एक दीस मरतल्यांक मरून देवाशी वेतल्यांक। आमी कित्याक चिंतिनात काय संवसारांत कितें बरें केलां असो देवान विचार करतच आमी देवाक कितें जबाब दितल्यात काय। देव बरें करूं।